अरे दीपू सुगले, अरे कड़ै बड़ रहे हो? अरे 8 बज गए, पेपर देण नी जाणा के? बाबू कच्छा पहरूं हूँ। जाणा तो सै बाबू, मैं तो तैयार होया बैठा हूँ। ओ सुगला कोन्या तैयार हो लिया इब ती? अरे उसकी के साड़ी बांधणी रहगी? बेरा ना बाबू, नहाणा ना धोणा, फिर भी वार कर रहा है। अरे तकाजा कर ले ना, कच्छा पहरूं हूँ। अरे सुगले, पहन ले कहिए मेरा। चल रे दीपू, बाबू उधर बैठा के करे सै, स्कूल में वार करवावैगा। उल्टा चोर कोतवाल नै डांटै है, वार आप कर रहा है अर कह मन्नै है। बस ठीक सै, ठीक सै, लड़ो ना इब, और बढ़िया पेपर करके आइयो, जाओ तकाजा करो। बाबू, पेपरां की टेंशन ना ले, इबकै मैडम मिन्नी नै ट्यूशन पढ़ा राख्या सै। अर जै इबकै हम फेल हो गए ना, मिन्नी मैडम नै मैं अपणे आप देख लूंगा। मैं ना देखूं भाई मैडम मिन्नी नै। क्यों रे? सुगली बुरा मान जाएगी। तमने दोनुआं नै बढ़िया नंबर लेके आणे हैं, कदे पाछले साल की तरियां रह जाओ। बाबू, मैं शपथ लूं सूं, जै इबकै फेल हो गया ना, आत्महत्या कर लूंगा। हैं? दीपू, इसमें के भूत बड़ गए? देखिए बाबू, यो तो मरण मारण की बात करै सै। भाभी तो पहले राम नै प्यारी होगी। ये आजकल के बाळक भी माड़े नंबर कमांदे मरण की सोचैं हैं। ठीक है बाबू, इन्नै भी समझा दे। हाँ। भाई, नंबर कम आओ चाहे फालतू आओ, जिंदगी सब तै बढ़िया चीज है। हाँ। जियोगे तो आगे फेर पास हो जाओगे। हाँ। मरण की बात कदे मन में नहीं ल्याणी चाहिए बेटे। हाँ। हाँ। सुण बाबू, सारा बाळकां का भी खोट ना है, आजकल के मास्टर भी घाट ना रह रे। आई समझ में? मास्टर के करै हैं, लाया कान कै फोन और बात तै बात, बात तै बात। म्हारा भी जमाना था एक, म्हारे नंबर कम आ जांदे ना, म्हारे मास्टरां नै मुंह दिखाण खातर जगह नी पाया करदी। और आजकल के मास्टर कोई फोन पर लाग रहा है और बहन जी स्वेटर बुणै है। कसूर एकले बाळकां का भी कोन्या। हाँ बाबू, न्यू बता, थारे टाइम में नंबर कितने आया करदे? अरे नंबर के टट्टू आया करदे, हम तो स्वाद लेण जाया करदे। बाबू, मैं तो नरी मैडमां के स्वाद लिया करूं। ओहो स्वादू, जा पेपर कर आ, करके आओ पेपर, जाओ। एक साल का मैडम मिन्नी का ट्यूशन और ना लाग जा। कसम तै काटूंगा। चांद, तन्नै आज की न्यूज सुणी? क्यों, आज कितै बम पाट गया? बम कोन्या पाट्या। और? चोरां नै पिस्तौल दिखा के बैंक लूट लिया। इसकी बाण के, और के चप्पल दिखा के लूटेंगे? पिस्तौल दिखा के लूटेंगे। ओहो, सारा टाबर हर बात नै उल्टी ले जा सै। दादी, तू कद उल्टी कर दी मन्नै? चांद, जुबान संभाल के बात कर। मन्नै इसा के गलत कह दिया? इब तो अपणा ब्याह भी पक्का हो गया। मैं कोन्या करूँ तेरी गेल्या ब्याह, मैं दूध वर्गी छोरी और तू पाटी लासी वर्गा। तेरे दूध में दो बूंद लासी की गेर दूंगा, छेलड़ा सा पाट जाएगा तेरा। घणा ना बोलै, तू कड़ै और मैं कड़ै। मैं पढ़ी लिखी मैडम लाग रही सूं और तू, थामनै कदे स्कूल का मुंह नी देख्या। स्कूल का मुंह? स्कूल का मुंह हम क्यों देखां? म्हारा मुंह राम नै इसा दे राख्या है, दुनिया देख देख जळै सै। मुंह देख्या सै अपणा, जणू आधार कार्ड का फोटो हो। तू तो घणी सुथरी है ना, सुपणखा बरगी, बड्डे नाक आळी। मैं मॉडर्न छोरी, घणी सुथरी और घणी हॉट सूं। हॉट, इतनी हॉट सै, आजा गळे लाग जा। मेरे माड़ा सा बुखार सा हो रहा है, न्यू कह्या करै अक जहर नै जहर मारे। जा नै, ये सपने कोन्या पूरे होण दूं मैं तेरे। बण रही सै हॉट, धुम्मा तोड़ता किते दिखदा ही नहीं, प्रकटी सै। सूख गया के जायरो ए, के इब्बे आल्ला ही सै? सुणो सो के? तू के आज नई गाली सीख आई? सुणा, के सुणावैगी? ना ना, मन्नै के आप तै कदे दे ही। के? गाली। बस दुनिया आगे के रोणा रोऊं। मैं न्यू कहूं थी, वो जो रामू मिस्त्री है ना, बेचारे की घरआळी खूगी, बेचारा बड़ा रोया था। तू तो पागल आदमी भी कोई नहीं। के कहणा चाहो, यो कोई खुश होणे की बात सै के? चल छोड़, तू न्यू बता, वा रामू की लुगाई खू री सै, तो तू क्यों डर री सै? मन्नै न्यू बताओ, अगर मैं खोगी तो थाम के करोगे? मैं अखबार में कढ़वा दूंगा। के लिखवाओगे? ये लिखवा दूंगा, जहां भी रहो, खुश रहो। इतनी बैरी दिखण लगी के मैं इब? ना रे बावली, मजाक करूँ था मैं तो। मैं न्यू कहूँ, मजाक भी कई बेर घणा सीरियस कर लो सो। सुगले, मन्नै तो बैठा दिया काम, एक छोरी की नकल मारी है तसल्ली की। इब कापा तो पास हाँ भाई। तेरा फोन आ गया। सोनी का फोन है। डाले। हाँ सोनी। हैं? हैं? कित भाजगी तू? किस गेल्या भाजगी? अच्छा, रूप की नौकरी लाग गई। ये उड़े रवांगे अर तू भी जाओगी। हाँ। तू टेंशन ना ले सोनी, मैं यो आया। हाँ? मैं टेंशन ना ले, जिस ऑटो में तू जाओगी ना, उसके पाछले ऑटो में ही आया बैठ के। हाँ, बहादुरगढ़ तक नहीं जाण देंदा हूँ, पकड़ लूंगा इतने तो, टेंशन ना ले। सुगले। हाँ। सुन मेरी बात। हाँ। सोनी का फोन आया है। अच्छा। रूप की नौकरी लाग गई। हाँ। जसमेर, भाभी प्रिया, अच्छा। सोनी भी, वो तो सारे बाहर जाओगे, बाहर रहा सारे बाहर रहोगे? अरे बाबू पूछे ना, न्यू कह दिए दीपू, हाँ। ये दीपू पेपर देण लाग रहा है। अच्छा। बताइए ना। ना भाई, मैं तो बताऊंगा। बताइए ना भाई। ना भाई, बताऊंगा मैं तो। ए मेरे भाई, नहीं तू बताइए ना। बताऊंगा मैं तो। 10 रुपये दूं? ना बाबू, दे 10 रुपये मन्ने। अरे 10 रुपये ले ना ले। भाई, मैं तो बताऊंगा। और 500 का दूं तने? हाँ। 500 का दूं? हाँ। बताओगा? हाँ। नहीं मानने? हाँ। बताओगा? बताऊंगा। बताओगा? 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 हैं? बताओगा? हैं? बताओगा? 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 हैं? बताओगा? दीपू, तन्ने आज घणे मार दिए मेरे। घणे मार दिए? हाँ। जै घरां जाके बताई ना, इतने मारूंगा। ये बोल, बताओगा? बताऊंगा। ना बता के मानिए। बताओगा? कोनी बताऊं। बताओगा? कोनी बताऊं। सच्ची कह है? हाँ। भाज जाई, मन्ने वार हो, चल भाजण दे मन्ने भी। बताऊंगा। आ लिया रे। के जंग जीत का आया है? दिया है और पेपर? इतना तो हुआ। टीचर ने मांग्या और मैं दिया आया। तो दीपू कित रह गया? दीपू पेपर देण लाग रहा है बे। फिर तू पहला क्यूकर आया? मैं दीपू तै सवाल पूछूं था, टीचर ने देख लिया। मेरा पेपर खोस कै न्यू बोली, जा। मैं भी आ गया फिर। अरे, हाँ। मैं पाणी का गिलास मांगू, मेरा कहा तो तू करता नहीं। अर तन्ने मास्टर का कहा कुकर मान लिया? मास्टर कोनी था, मैडम थी अंडी सुथरी पटाखा सी। उड़ै भी मैडम बोली रहता और है। ए मेरे यार। अच्छा रे, न्यू बता पेपर किसा था? धोला धोला। मेरे बेटे, रंग ना पूछता मैं, न्यू पूछू था किसा था? पानी की तरह पतला पतला। ले ये रे मेरा डंडा, मैं पूछूंगा ही ना, नू नहीं बताओगा यू। मन्ने क्या कह दिया? आतंकवादी की तरह सर पर चढ़न हो रे दोनों। अरे हम तो न्यू पूछा, पेपर आसान था कि मुश्किल? आपां ने के लेणा है, आसान हो चाहे मुश्किल। चांद। हाँ बाबू। इसकी लुटिया इबकै भी डूबेगी, यू पास नहीं होया करता। भाई, मैं थोड़ा मूतूं हूँ, स्कूल मूतण भी ना दिया मेरे साला ने। थोड़ा क्यों, सारा मूत्या, बाकी का के जलजीरा बनाओगा? जलजीरा दीपू ने प्या दिया मेरे 12वीं एपिसोड में। अरे सड़ा दुकान, दिहाड़े शुरू हो जा। चांद। हाँ बाबू। मरण दे ना तो, तू नू बता, तन्ने आगे के बारे में कुछ सोचा, कोनी सोचा? बाबू, जो बणगी वा के सोची थी? हाँ भाई, सोची होड़ तो बणदी ए कोनी। वा बहू तन्ने गंगा में नहाण तै रोकी क्यों नहीं? बाबू, गंगा में तो वा नहाई ए कोना। और? वा तो सेल्फी के चक्कर में रहगी। ओहो, इस सेल्फी के चक्कर में आधी दुनिया मर ली। अर भाई, मैं तो तमने भी कहूँ हूँ, या सेल्फी खैंचदी हाणा आगा पाछा किमे देख के खैंचा करो। इन सेल्फियां के चक्कर में रोज एक्सीडेंट होण लाग रहे हैं, थोड़ा ध्यान रखा करो भाई। अरे मैं तो नू पूछू था, काम धंधे के बारे में भी सोचा है कि नहीं? हाँ, बाबू, मैं डीजे लेऊंगा। जीसे लेओगा? अरे जीसे लेण खातर तो दीपू छोड़ रखा मन्ने। तू तो मेरा बड़ा बेटा है, किमे काम धंधे की सोच बेटा। बाबू, डीजे लेऊंगा मैं, डीजे। अच्छा, ना रहण दे डीजे तो तू भाई। क्यों? तू लोगां ने तंग करेगा डीजे बजा बजा के। ना बाबू, सबके सोए पाछे बजाया करूंगा। अरे डीजे घरां ए बजाओगा, किमे कमाई धुमाई भी करेगा? किराए पे दिया करूंगा बाबू। और बुकिंग बाकिंग ना आई तो? चुराहे पे धर के बजा लिया करूंगा। अरे ब्याह शादी में बजाया करें, चुराहे पे नहीं बजाया करदे इनने। ठीक सै बाबू, अपने यार दोस्तां ने फेट आऊं। हाँ, फेट आ बेटा। अरे सुगला कित भाज्या हो है? अरे किच्ची मल्ला पटाके। अरे, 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 सुगले, तू भाज्या भाज्या कित जावै है? अरे किसे छोरी गेल्या भाजण तो रहा। इसते बढ़िया एकला ही भाज ल्यूं। तू के पीटी उषा बना था? ए, पीटी उषा नहीं कह देगा रे, पर छोरी है मेरे यार। बात तो करती, जो मैं कहूँ। मैं तो पटाखे लेण जाऊं सूं, कल होली सै ने। अच्छा, बजाओगा? ना, घर आला का जोतबत्ती करूंगा। अरे, जोतबत्ती करनी है तो हनुमान की कर ले। ए, हनुमान की कोना करूं मैं। अरे। अपनी जगह राख देगा। मैं तो भोले का भगत सूं। भोले का क्यों रे? हनुमान का तो एक भी बहू कोन्या, और भोला तो तूने रहा, एक सती, एक पार्वती। मेरा बट्टा लुगाइयां के पाछे रह रे। भोले की भी ना छोड़ी, उसकी भी गिण ली। और जा लिया, ये रहता है, कौन सी दुकान पर लेना है? हाँ, अरे वो बिजेंद्र के घर धोरै रही। अरे वो पटाखा की दुकान कोन्या, ब्यूटी पार्लर है। हैं? अरे दीपू को थोड़े एक तो एक एंटीक पटाखे मिल रहे हैं। अरे उसके चक्कर में मत आ, ये तो जूत खा लेगा। अरे मैं उसके चक्कर में कोनी जाता। अरे और? सुगले चक्कर में जाऊं मेरे यार। सुगले गम चक्कर। अरे किते दूसरी दुकान पर तै ले आइए। कदे पाछले घुसिया ना फुड़वाए पाओ। ठीक सै, मैं ले आऊं इब। मेरा बट्टा पक्का पिटका होगा। देख लियो। प्यार ना करे तू बोल चाल राख ले। अरे आजा रे सुगले, जमा सही टाइम पे आया तू तो। क्यों, थारे के रिश्ते आले आ रहे हैं? तू इस मरज में मर लेगा, टाइम पे ब्याह भी हो जाएगा और घर आली भी आ जाएगी। रिश्ते आले किसने पड़ी सै, बस बहू आ जा। तू भी बेमाता पे ना निंदा में बनाया गया। अरे जल्दबाजी में ही धरती पे पटक दिया। क्यों रे बिजेंद्र, तू इसी बात क्यों करने ला रहा है मेरे यार? तू बात तो इसी करे है। मन्ने उसी उसी बात भी आवे है। ये इसी उसी बात करण लाग रहे सो दोनों। थमने किमे काम कोन्या के? भाभी, मैं तो बम लेने जाऊं था, सोची भाई ने भी लेता चालूं। रहने दे भाई, मेरे तो घर में पहले ए बम सै। अरे कितने के दे सै, मन्ने भी दे दे। क्यों पीसे लगाओ फिर दुकान पे? ज्यादा तांदरे ना पाड़े। और क्या पाड़ूं? न्यू करो, दोनों लाग के लाकड़ी पाड़ लो। त्योहार का दिन सै, गाजर पाक बनाऊंगी। ओ तेरी के, मेरी तो सारी जिंदगी लाकड़ी पाड़न में रह लेगी। लकड़हारा समझ रखा सूं के? ज्यादा ना बोलो, तावड़ी सी पाड़ दो, वार हो रही सै। ठीक सै रे, मैं जाऊं सूं, बम लेने हैं मन्ने। अरे तू डट जा, बम लेने सै, गेला लाग के लाकड़ी पड़वा दिए यार। क्यों? जब तने ब्याह करवाया, गेला मेरा करवाया था? जाऊं मत। दिल के टुकड़े हजार हुए। और सुनो, लाकड़ी है ना, थोड़ी मोटी मोटी पाड़ना। हे भगवान, इब लाकड़ी में भी डिजाइन बनाऊं के? मोटी लाकड़ी ज्यादा देर जलेंगी, जाए तक कहूं मैं। ठीक सै, इब मैं गाजर पाक बनाने की तैयारी करूं सूं। अरे दीपू, अरे ओ सुगले, अरे कड़े मर गए सारे, कड़े मर गए सारे के सारे। हाँ मुस्सा, के कहो था? ए कहण ने के मैं जनगणमन कहूँ था। मैं तो नू पूछूं, ओ दीपू अर सुगला कड़े गए? मुस्सा, दीपू का मन्ने कोनी बेरा, बेरा नी कड़े पड़ के सोंदा होगा। रोंदा होगा? ए रोण ने के उसकी बहू भाजगी? मुस्सा, बहू तो नी गई, पर सोनी तो चली गई। हैं? सोनी चली गई? सोनी कड़े चली गई? रूप की नौकरी लाग गई। ओहो, या तो बड़ी सुणी वे परमात्मा ने। एक नौकरी तो पीण के चक्कर में वो पहले छोड्या बैठा था। हाँ, ये तो सही होया। मैं भी कहूँ, आज वो परले घरां ताला क्यों लाग रहा है? हाँ मौसा, ठीक सुन ली। और इब वो सारे उड़े ही रहा करेंगे। बेबे, एक बार उस दीपू ने टोह लो, कदे वो सोनी गेल्या लटक गया हो। मौसा, इब मैं आपके लिए खाना ले आऊं? खाना तो बेटी मैं इब खा के गया था। अच्छा, तो मैं खा ल्यूं? हाँ, खा ले बेटी, खा ले। बहुत स्याणी छोरी है।